सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भू-स्खलन से प्रभावित वायनाड के कैलन दौरा, पीड़ित परिवार से कैलन भेंट। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के तिमोर लेस्टे के सर्वोच्च नागरिक सम्मान Grand Collar of the Order of Timor Leste से सम्मानित कैल गेल। बिहार के पहिल सुपर कंप्यूटर परम बुद्ध बनके तैयार हो गेल। विश्व मगही परिषद नई दिल्ली अपन 114वां वेबिनार में मगही साहित्यकार तर्पण के साथे कवि गोष्ठी के कैलक आयोजन, जेकर संचालन डॉक्टर नागेंद्र नारायण जी कैलन। बक्सर में 1235 करोड़ के लागत से खुलत Coca Cola bottling plant. NEET और पीजी के परीक्षा आज देश के कैकन केंद्र पर हो रहा है। राज्य भर में 18,380 नया आंगनवाड़ी केंद्र खोलल जाए। कोलकाता में महिला डॉक्टर के हत्या पर देश भर में डॉक्टर कर रहा है प्रदर्शन। बेगूसराय के बछवाड़ा में सुतल पति पत्नी और ओकर बेटी के गला रेत के कर देवल गेल हत्या। देश के कैखन राज्य में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त। पूर्व विदेश मंत्री नटवर सिंह न रहलन। जम्मू कश्मीर के किश्तवाड़ में इनकाउंटर जारी है। गाजा के एगो स्कूल पर इजरायली हमला में 100 से बेसी आदमी के मरे जाए के अनुमान है। बांग्लादेश में छात्र सभा के अल्टीमेटम के बाद चीफ जस्टिस दिलन अपन पद से इस्तीफा। बांग्लादेश के हिंदू समुदाय सड़क पर उतर के अपन सुरक्षा के लगा रहलन है गुहार। रूस ईरान के दिलक S-400 air defence system. Pakistan में भाला फेंक खिलाड़ी नदीम जे गोल्ड ओलंपिक में जीतलन, उनकरा देत देश के दूसरा सर्वोच्च सम्मान। अब गिला में भेटाइल मिनी गन फैक्ट्री। गेरे पंचायत के करमचक के वार्ड सदस्य कौशल्या देवी रेल से कट के हथ दलन जान। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 519 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र जी और संचालन अरविंद जी कैलन। गया के केपी और रमना रोड से हटावल गेल अतिक्रमण। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस ओलंपिक के आज समापन समारोह संपन्न होए। 35 स्वर्ण, 27 रजत, 33 कांस्य के साथ चीन ओलंपिक के पदक तालिका में नंबर 1 पर, तब भारत 1 रजत 5 कांस्य के साथ 69वां नंबर पर है। बोध गया में आयोजित 11वां राष्ट्रीय कबड्डी प्रतियोगिता के आज हुए समापन। पेरिस ओलंपिक के मेडल के क्वालिटी घटिया है, ऐसा लगावल जा रहा है क्लेम, काहे कि मेडल के रंग अभी उड़ रहा है। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।